का हमर छत्तीसगढ़ में हीरोइन के कमी? का हमर छत्तीसगढ़ में एक्टिंग के कमी? का हमर छत्तीसगढ़ के लड़की मन सुंदर हे? जोहार, राम राम संगवारी हो, हमर कल्चर में आप मन के स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के कृपा दया से मैं भी बहुत अच्छा हूँ संगवारी हो। आवा संगवारी हो, विस्तार से जानते हैं। संगवारी हो, अभी अपन कांकेर क्षेत्र में लगे एक बड़ा प्यारा मूवी है, जेला अपन देखे हो, बस्तरिहा मूवी, जेमे जे हीरोइन ला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आए। हमर, का बोलते हैं, हमर बस्तर एरिया में बहुत प्यारा प्यारा हीरोइन, बहुत सुंदर सुंदर लड़की है संगवारी हो। त मैं ये बोलना चाहूँ, ये छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ की लड़की मन ला पिक्चर में हीरोइन के रोल काबर नहीं दे? बाहर से लाए के जरूरत काबर पड़थे? का सकल सुंदर अच्छा है करके देख के लाथे? संगवारी हो, जहाँ तक आप मन ला पता होही, अगर शकल देखतीन ना, तो आज, का बोलते, बॉलीवुड में ना जॉनी लीवर काम नहीं करतीस। ओकर एक्टिंग के वजह से आज वो इतना आगे है कि सब जानते हैं। तो संगवारी हो, जब तक अपन छत्तीसगढ़ के हीरोइन, अपन छत्तीसगढ़ के कलाकार मन ला ते मौका ही नहीं देबे, तब मतलब ही का है? कैसे पता चली कि हमर छत्तीसगढ़ में भी टैलेंट के कमी नहीं है? अब जे मूवी के मैं बात करत हूँ संगवारी हो, वो मूवी है झिटकू मिटकी के। अब वो में हीरोइन बने हैं लवली अहमद, जेला छत्तीसगढ़ी बोली के ए भी पता नहीं है। तो मैं ये बोलना चाहता हूँ संगवारी हो, जब शकल ही सुंदर तुम्हारा देखना है, शकल अच्छा होना चाहिए, एक्टिंग भाड़ में जाए मत आए, तुम्हारा शकल ही देखना है तो फिर वहाँ विदेश से लाओ ना। या छत्तीसगढ़ में शकल ला देख के काम करवाए के बाद में ओला डबिंग करे जाथे आवाज ला। जे छत्तीसगढ़ी में बात करत हे तेला पिक्चर में रोल नहीं मिलत। ये तो छत्तीसगढ़ के हाल है, बात करथे बड़े बड़े। अगर झिटकू मिटकी में अगर बस्तर के हीरोइन रहतीस, बस्तर के लड़की रहतीस, जो एकदम शुद्ध छत्तीसगढ़ी में बात करथे, ओकर एक्टिंग की बात ही अलग है। तो मैं ये बोलना चाहता हूँ, हमारे छत्तीसगढ़ की लड़की मन मौका काबर नहीं मिले? कब सुधरही छत्तीसगढ़? कब अपन छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करही? कब अपन छत्तीसगढ़ के इंसान मन ला काम दिही अउ काम करवही अउ खुद करही? हमर छत्तीसगढ़ के मूवी काबर नहीं चले, आप मन ला पता है ना? यही मर गए, शकल सूरत अच्छा होना चाहिए, गोरी चिट्टी, भले ओला ए भी मत आए छत्तीसगढ़, शकल सुंदर दिखना चाहिए अच्छा, तहन मूवी चल जाही। कते का ठेंगा मुंह में चली, कांदा खाही मूवी चलही। हाँ? इतना तो गारंटी लिखित में ले लो। देखो, सतीश जैन की मूवी काबर चलथे? भोजपुरी मूवी में ओला पता है कि कौन हीरो हीरोइन मन काम करी। भोजपुरी मूवी में तो भोजपुरी हीरो हीरोइन ला वो रोल देथे। निरहुआ रिक्शा वाला भाग 2 में भी दिनेश लाल यादव अउ आम्रपाली, काबर से वो भोजपुरी हीरो हीरोइन है, है ना, एकर वजह से वो मूवी चल गई। छत्तीसगढ़ी में काबर ओमन ला रोल नहीं दे? बताओ ना संगवारी, छत्तीसगढ़ी में इतना सारा मूवी करिस सतीश जैन जी ह, तो छत्तीसगढ़ी में मूवी करिस तो छत्तीसगढ़ के हीरो हीरोइन ला रखिस, अमलेश नागेश ला रखिस, अनिकृति चौहान ला रखिस। वो जो भी मूवी बनाए, हर चीज, हर मूवी हिट होए। अउ बाकी मन के कांदा ल काबर खाओ? पता है ना, कोई शकल सूरत अच्छा होना चाहिए, मूवी भाड़ में जाए। तो ये दशा रही तो फिर जिंदगी में छत्तीसगढ़ पीछे पीछे रही संगवारी हो। मोर यही बोले के मतलब है, छत्तीसगढ़ के पिक्चर है तो छत्तीसगढ़ के लड़की मन ला काम दो भाई। सब टैलेंट के कोई कमी नहीं है छत्तीसगढ़ में, लेकिन यहाँ तो शकल सूरत दिख रही है। ऐसना में भूल जाओ, फिर कभी जिंदगी में नहीं चले मूवी। ये झगड़ा लड़ाई करते रह जाही। अच्छा लगी संगवारी, अपन राय जरूर दियो, का मैं सही बोलत हूँ? अगर हमर छत्तीसगढ़ में टैलेंट के कमी है, शकल सूरत नहीं है, तो फिर बाहर से लाओ, विदेश से लाओ, हमला का करना है भैया? छत्तीसगढ़ के नाम ला डुबाओ, अउ का। ठीक है संगवारी हो, बाय बाय, राम राम, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, लव you.